अरे अरे, तोला का होगे वो? डंडा ल धर के मारे बर जात हस कोन ला? आज वो रोगहा मरहा दुकान वाला ला नइ छोड़ंव मेहा। अरे, त का होगे बताबे? ए लइका ला सेव दाल बर भेजे रहे हंव, त रोगहा ह राहेर दाल धरा के भेजे हे। त एतके बर किलिल बिलिल करत हवस, जा राहेर दाल ला वापस करा दे। कहाँ अब फुसका के वापस होही, ए टुरा ह आधा ल खा डरे हवे। अरे कहाँ हस रे टुरा चिंगरी? नान बुटिक नइ हे रोगहा ह, अउ दिन रात एकर गिंदरई, ए गली ओ गली। अरे आ ना रे भड़वा, अतेक चिचिया चिचिया के चिल्लात हंव ते। मोर दाई बुलात हे बे, घर जात हंव मेहा। वाह दे बेटा, पादा दे के डर में दाई बुलात हे कहात हस। हव बे, कइसे? हमन तो नइ सुने हन, बुलात हे कहात हस। हव ना बे, आके दे दहूं तोहर पादा ला, बुलात हे कहात हंव त। ले त जाबे, अउ जल्दी आबे, नइ आबे त सोच लेबे। हव ना बे, सारा जूठा हो, गांव भगत हंव का रे? कहाँ मर गे हवय? तोल देखे ना दोतली, मोर दिमाग खराब हो जाथे। ठीक के खेलन ततो नइ दस, भेली भेली बुला लेथस। ले तोल तात ठंडे तेल बता। मारहूं पट में भड़वा तोर जग ले आंखी बर जाही। अतका बिजी हो गे हस रे रोगहा, सेव दाल लाही के दुकान भेजहूं कहात हंव त मोरे बर चिल्लावत हवस। तवो तवो, मैं तो मजाक करत रहे हंव। वाह रे जी जुट्ठा कहीं के, दुकान के नाम सुन के मजाक करे कहात हस। ले अब दुकान देबे कि नहीं तेला बता, नहीं तो फिर जात हंव मेहा। ए दे धर जा, 20 रुपया के लाबे सेव दाल। ले त दाई जात हंव मेहा, लेके आहूं तहन दोनों झन खाबो। त जा ना रे भड़वा, लेके आबे तभे त खाबे। ए रोगहा टुरा खाए बोजे बर आघू रहिथे, अभी दुकान ले लाए के नइ हे सेव दाल ला, अउ खाबो कहात हे। दे तो दा दुकान वाला, कहाँ हस? ताहो देबे, ताला तोतला। सारा तोर चक्कर में महूं तोतलाय धर ले रहेंव। ले बताबे का दंव? 20 रुपया के लाहेल दाल दे। बने बताबे, राहेर दाल मंगाहे तोर दाई ह धन का मंगाहे तेला, फेर तोर दाई मोला बखानही। लाहेल दाल तो मंगाहे दा। ए ले धर जा ले जाबे, फेर बाद में मोला झन बोलहू, सारा तोतला। का बटेर के देखत हस बे, मारबे मोला सारा। मादल तो तोर दाई धलाव। अबे रुक सारा, नान बोटी खा तो गाली देथस। सारा तोतला, अभी पकड़ाय रहितेस त नगद ले ठठाय रहितेंव। ले ना, अउ कभू आबे त फिर बतात हंव रे सारा। खा दई, खा दई, खा दई। अरे, अरे, का होगे रे तोला? कुकुर गुदात हे का? का आवत हस? नहीं, नहीं, वो ताई, वो तुतुल तुदात नहीं हे। त का होगे बताबे रे भड़वा, अतेक काबर हफत हस तेला? तो ताई ना, वो ताई, वो दुकान वाला ला गाली देके भागत आत हंव, तेकर सेती हफलत हवंव। त तें ह काबर दुकान वाला गाली देके भागे हस रे? त देख ना, वो साला दुकान वाला ह मोर तोतला कहत रहिस हवय। ले बने करे हस, ओला गाली देके भागे हस ते। रोगहा दुकान वाला ह मेहनत लइका लुटकत हे भाई। हत रे रोगहा तोतला, एहा तो राहेल दाल हरे रे। ओ दे, ओ दे, अउ चिल्लात हस मोर ऊपर, तहीं तो मंगा हवस राहेल दाल ला कहिके। रोगहा भड़वा, तोला राहेल दाल नइ मंगा रहे हंव, सेव दाल लाबे बोले रहे हंव। आज तो ये दुकान वाला छोड़ंव नहीं रोगहा ला, कुटकुट ले छाड़हां, जात हंव ओकर खटिया खड़ी करहां भड़वा के। अरे, अरे, तोला का होगे वो? डंडा ल धर के मारे बर जात हस कोन ला? आज वो रोगहा मरहा दुकान वाला ला नइ छोड़ंव मेहा। अरे, त का होगे बताबे? ए लइका ला सेव दाल बर भेजे रहे हंव, त रोगहा ह राहेल दाल धरा के भेजे हे। त एतके बर किलिल बिलिल करत हवस, जा राहेल दाल ला वापस करा दे। कहाँ अब फुसका के वापस होही, ए टुरा ह आधा ल खा डरे हवे। अरे, यहू सारा निच्चट जूठा हवय, राहेल दाल असन ला नइ बचात हे भाई। अउ तें ह रे, दुकान वाला ला काबर चिल्लावत हवस? तोर लइका ला चिल्ला ना। नहीं, नहीं, तभो ले वो दुकान वाला रोगहा जोजवा हवय। वो दिन ओकर दुकान म हल्दी पिसवाय बर गे रहे हंव, त चाउर अउ हल्दी ला एके साथ पीस दे रिहिस हवय। अब तहीं ह बता, साग में हल्दी डालंव धन पिसान ला डालंव तेला? अउ तें ह मोला रोक तो झन, वो रोगहा दुकान वाला के बूता बनात हंव आज मेहा। ले भई के जान दे अब, अइसने कर करके पूरा गांव वाला मन तेन लड़ डरे हवय। कोकरो घर छट्ठी होही, शादी होही, ते नेवती घलोक नहीं। नहीं नेवती, झन नेवती, हम बड़ा पूड़ी बर नहीं मरत हवन। देख अब तोर जादा होवत हे, बिना मतलब के दिमाग खराब झन कर। नानक लइका ल भेजे हस रे साले, ऊपर से तोतला हे साला ह, एकरे सोय होही भोरहा, ऊपर से दुकान वाला चिल्लात हवच। ले भई के छोड़ जान दे अब, कहूँ ये बात ही होही त नहीं रोकंव, जाबे सारा ल कुटकुट ले छरबे। ले अब, अतेक हाथ पाँव जोड़त हस ते नइ जावंव।